हेलो बेबे, सारी बेब्यां नै पहले तो मेरी राम राम। आज फिर एक नए व्लॉग में आपका स्वागत हो। आज का व्लॉग है शनिवार वाली माता की पूजा के साथ। देखो बेबे, शनिवार वाली माता जिसनै आपां बैरली माता बोल्या करां हां। अर बेबे, इसकी पूजा शनिवार के दिन ही करी जावै है। अर या बेबे हलवे के साथ धोकी जावै है। ईब देखो बेबे, मैं हलवा बणाऊंगी और बेबे घी में चून डालण लाग्गी हूँ। चून डाल के नै बेबे, ईब मैं पलटे के साथ इसनै मिलाण लाग्गी हूँ। बेबे, जब तक मिलाऊंगी, क्यों चून नहीं मिलेगा, इतना नू नहीं बेरा लागेगा कि इसमें और चून डलेगा या ना। ईब बेबे मिलाया तो हाँ, इसमें और चून डलेगा, घी ज्यादा रह गया। ईब फेर बेबे मैं इसमें है नी चून डालण लाग्गी हूँ। फेर चून डाल के नै अर पलटे के साथ मिलाऊंगी बेबे। ईब फेर मैं इसनै पलटे के साथ मिलाण लाग्गी। जब तक मिलांदी रहूंगी बेबे, जब तक इसमें न्यू नी बेरा लागेगा कि इसमें चून और डलेगा या ना। हाँ बेबे, बस इसमें इतना ही चून डलना था, ईब एक सार हो गया है, जितना डलना था उतना डल गया। अर बेबे ईब फेर मैं पलटे के साथ इसनै अच्छे से पकाण लाग्गी। बेबे, इसनै खूब पकाऊंगी, इतना पकाऊंगी कि भी जगह नी छोड़ेगा घी इतना, क्योंकि है नी बे जब पक जे है तो घी ऊपर आ जे है, जब त्यार हो जे है। देखो बेबे, त्यार हो गया। अर ईब मन्नै इसमें डाल दी है चीनी। चीनी डाल के नै फेर बेबे मैं पलटे के साथ मिलाण लाग्गी और बेबे ईब मिल गया है। फेर मैं डाल दूंगी ऊपर तै पाणी, क्यों बेबे घणी बार मिलाणा तै फेर चीनी कोनी पिघलै। ईब मन्नै इसमें डाल दिया बेबे गरम पाणी, गरम पाणी कर रख्या था बेबे। गरम पाणी डाल के नै फेर बेबे इसनै मैं अच्छे से मिलाण लाग्गी और पकाण लाग्गी। जब तक पकाऊंगी बेबे, जब तक हलवा त्यार नी होगा। बेबे पूरी आंच कर दी है देखो, अर ईब है नी मैं अच्छे से मिलांदी रहूंगी अर बेबे हलवा त्यार हो जाएगा। क्यों ईब तो त्यार ही करणा है बेबे, आंच ए लगाणी है, इसमें जो चीज डालणी थी वे डाल दी। अर बेबे माता का प्रसाद है, माता का प्रसाद खाण नै बेबे जिस बेब्यां का जी करदा हो तो आ जियो, मैया का प्रसाद कहाँ पावै। देखो बेबे ईब फेर मैं अच्छे से पकाऊँ हूँ। जब तक पकांदी रहूंगी मेरी बेबे, जब तक हलवा त्यार नहीं होगा। त्यार हो जाएगा जद आपनै नजदीक तै दिखाऊंगी। देखो रह रही है इसमें इबे तो थोड़ी ही कमी। अर बेबे बीच में और मेरी बेब्यां तै एक बर और कहूँ, आ जाओ बेबे मैया का प्रसाद खा जाओ थारी बेबे धोरै। मैया का प्रसाद और जय माता की बोल ज्यो बेबे, मैया का प्रसाद पावै भी कड़ै। देखो बेबे ईब है नी बिल्कुल हलवा बण के नै हो गया है त्यार। देखो कितना अच्छा लाग्या बेबे, क्यों कढ़ाई तै है नी हलवा जगह छोड़ गया, अपना आप घूमण लाग जे बेबे। जब हलवा त्यार हो जे है, बिल्कुल त्यार हो गया। ईब बेबे के करूंगी, माता की रोटी बणाऊंगी बेबे, क्यों नी माता रोटी और हलवे के साथ ही धोकी जावै है। ईब लाग्गी हूँ मैं रोटी बणाण, रोटी राटी बणा के नै, अर बेबे रोटियां पै ए धरया जावै हलवा, रोटी पै ए धरणा चाहिए। क्यों बेबे पहलां है नी आपां हलवा भी माता का काढ़या है पहलां, और रोटी भी पहलां आपां माता की काढ़ांगे, फेर बेबे खावांगे, पहले कोनी खावां। जब माता की धोक लाग ले है नी, जदे हलवा को खावांगे, इतने नी खा सकदे। देखो बेबे, ईब मैं है नी रोटी दी है त्यार कर बेबे, और रोटियां पै है नी हलवा धरूंगी और बेबे आपनै दिखाऊंगी। ईब देखो बेबे, रोटियां पै हलवा धर दिया है, नीचे कणक धर ली है और बेबे या जोत धर ली है एक साइड। ईब धर दिया है बे यो माता का प्रसाद और यो धर दिया है बेबे मैया का सिंगार। अर बेबे मेन बात है माता की चुंदड़ी, और बे ईब या रख दी है माता की चुंदड़ी। और बे ईब चल पड़ी हूँ मैं त्यार होके नै माता का दीवा लगाण। देख लियो बेबे, थारी बेबे नै हाथ में ठाया है पूजा का सामान और चल पड़ी घर तै बिल्कुल निकल ली हूँ बेबे। ईब बेबे आगी हूँ मैं मंदिर में। यो है बेबे भोला का मंदिर है सरू में और यो है माता का मंदिर। और देखो बेबे पूजा करण आली भी आण लाग रही। देखो आंटी फेटगी बेबे, वा हांसण लाग्गी, बोल्या बणा ले, बणा ले वीडियो। मखा बणा ली आंटी। देख लियो बेबे माता का चौगरदे तै मंदिर। देख लो, आपनै सारी माता का मंदिर दिखा दिया। या है बेबे बैरली माता और यो काली माता और यो पिछला है बेबे फूलमदे माता का। तीन मंदिर है बेबे, थारे तै तीनों मंदिर दिखा दिए हैं। और भीड़ ज्यादा थी बे, ईब माता के अंदर पहुंच गए हैं बे, जड़ै पूजा करां थे। देख लो, ईब पूरी जगमगावै है बेबे जोत, भीड़ बिल्कुल ज्यादा थी। ईब बेबे मैं लाग्गी हूँ पूजा करण। माता की। बेबे जोत लगाई और बेबे माता की माथा टेक्या और माता पे आशीर्वाद लिया। बेबे माता पे आशीर्वाद, देखो बेबे इतनी भीड़ थी कि मैं तो दिखाई भी नी दे री थी। देख लो, और ये बेबे दिखे हैं, मखा कोई नी, मैं तो रोज ये वीडियो में देखूँ, सारी बेबे ने ले ले। देख लो बेबे, ईब दिखी हूँ बेबे मैं, देख लो पूरी तन मन तै आशीर्वाद मांगण लग री हूँ। ईब के था बेबे, माता तै चुंदड़ी ओढ़ाई। मेन तो माता की भी तमने बेरा ए है, चुंदड़ी होवे है। ईब देख लो बेबे, माता तै चुंदड़ी ओढ़ाई और घंटी बजाई। अर बेबे ईब आगी मैं दूसरी माता पे, जिसने काली माता का मंदिर, उसमें भी मन्ने टेक्या माथा। ईब बेबे माथा टेक के ने ईब मैं आगी फूलमदे माता पे, ओड़े भी माथा टेक्या बेबे। माथा टेक के माता का आशीर्वाद लिया बेबे। आशीर्वाद लेके ने बेबे फेर घंटी बजाई बेबे और माथा टेक के ने उल्टी बेबे बाहर आगी। बाहर आके ने बेबे के था, माता बहरली पे आगी बे, जो जड़े मतलब दलिया दलिया चढ़्या करे है, ओड़े आगी बे। ओड़े के बे देखो, अन्न का अपमान कर रख्या है बेबे, अन्न का अपमान नी करना चाहिए। कई तो बेचारे भूखे हैं और यहाँ अपमान हो रहा है। दोख पूज करो बेबे, लेकिन ढंग सर करो। पैरां में ही अन्न गेर रख्या है बेबे, पैरां में अन्न नी आणा चाहिए। मैं तो सबने कहूँ, जितनी भी बेबे गैल जुड़ी हूँ, इतना भी अपमान नी होणा चाहिए अन्न का, कि अन्न को पैरां में रगड़ दो। देख लो, कई भूखे हैं और कई अपमान हो रहा है। और देखो बेबे, फेर है नी, मैं प्रसाद देण लागी आड़े, जो प्रसाद आली बैठी थी, सारियां तै मन्ने प्रसाद बांड्या बे। देख ल्यो, या आंटी तो पूरी डांस ही करण लागी कि वीडियो बणा है, मेरे तो वीडियो डांस की ल्यो। पूरी खुश होके वीडियो बणाई और सारियां तै मन्ने प्रसाद दिया बेबे। ईब प्रसाद प्रसूद दे के ने बेबे यहाँ पाछां नै आगी और एक आंटी दूर तै हाँसै थी। फेर बेबे मैं घरां पहुँच गई हूँ। घरां पहुँच के ने बेबे कोले सींजे हैं मन्ने, कोले सींज सांज के ने बेबे फेर मैं आगी हूँ भीतर। और बेबे भीतर आगी हूँ। अगर मेरा व्लॉग अच्छा लग्या हो नी बेबे, लाइक, शेयर और कमेंट में जरूर बताइयो बेबे। जय माता।